बचो चोरी तो कख जां लाख होवे किरत करनी नाम जपना ते वांड छकना इना गुना वेचा जात ते सात होवे मदद करे भगवान हर थायो दी जिस आदमी दे हृदय सच होवे जिस आदमी दे हृदय सच होवे बनदे कदे इतिहास ना इस गल्ले ते असी राजिया दे हक ने पूर जमे आने वालिया नस्लां ने पुछना ते केड़ी कौम ने किन्ने मनसूर जमे कदर जिंदगी दी ओही है पा सकदा जेड़ी कौम नो मरन दा चल पै जे आखर पवेगा मुल कुर्बानिया दा भावे अज पै जे ते भावे कल पै जे भावे अज पै जे ते भावे कल पै जे जाके आवन जावन दा गेड़ जा काट दियो गरीब नवाजा नित नवा जन्म धर के बनिए ना होने दा खाजा वासी बेगम पुर दे पर दे खुशियां नाल खजाने एक किनका रहमत दा मंग दे शहरी दी ददवाने जाके आवन जावन दा गेड़ जा काट दियो गरीब नवाजा नित नवा जन्म तर के बनिए ना होने दा खाजा वासी बेगम पुर दे पर दे खुशियां नाल खजाने एक किनका रहमत दा मंग दे शहरी दीद दीवाने पर भर के खाली होए जीवन जो हलटी दा गेड़ा संसार समुंदर तो ला दई पार मालका बेड़ा दिल तल बांछड़ रहीया जीबा गौंदी नाल तराने एक किन कर मत दा मंग दे शहरी दीद दीवाने तेरे जहर करिश्मे ने हीरे पन्ने मणिया मोती कोई खुलदा भेद नहीं दौड़े रवि जा तरत खलोती टीआर कुंजर ते तेरी कृपा एक समाने तेरी कृपा एक समाने एक किन कर मत दा मंग दे शहरी दीद दीवाने सब एक पदार्थ तो बनिया ए अरबा तक रूहा नहीं मिलदे दूजे ना जंगल पर्वत बेले जूहा रुतां ते थितां दी गिनती करके कई सियाने एक किन कर मत दा मंग दे शहरी दीद दीवाने ओ दृष्टि बख्श दे जिस नाल दुध कोदरा बनदा रण सहावे जाबर दे जिस नाल कैर शेर बन तनदा ए कई झिड़का सहिंदे ने ते जांदे कुछ मानस सनमाने कई झिड़का सहिंदे ने जांदे कुछ मानस सनमाने एक
ਕਿਣ ਕਰੇ ਮਤਦਾਨ ਮੰਗਦੇ ਸ਼ਹਿਰੀ ਦੀਦ ਦੀਵਾਨੇ ਜਗ ਬਲ ਦੇ ਭਾਂਬੜ ਚੋਂਦੇ ਓ ਆਨੰਦ ਦਾ ਇੱਕ ਝਲਕਾਰਾ ਜੀਵਨ ਹੋ ਸਫਲ ਜਾਵੇ ਕਿਰਪਾ ਕਰਦੇ ਪਰਵਦਗਾਰਾ ਮੱਚਦੇ ਕਈ ਲਾਟਾਂ ਦੇ ਹੀਵੇ ਹੋ ਆਸ਼ਕ ਪਰਵਾਨੇ ਇੱਕ ਕਿਨ ਕਰੇ ਮਤਦਾਨ ਮੰਗਦੇ ਸ਼ਹਿਰੀ ਦੀਦ ਦੀਵਾਨੇ ਤੇਰਾ ਸੁੰਦਰ ਸਰੂਪ ਸੋਹੇ ਜੈ ਜਗਦੀਸ਼ ਜੀਵਨਤ ਕਹਿੰਦੇ ਹਉ ਮੈਨੂੰ ਖਰਲ ਕਰੋ ਘੋਟਣ ਜਿਉਂ ਮਟਿਆਰਾ ਮਹਿੰਦੇ ਪੈਂਕੇ ਦੀ ਕਲਮ ਪੜੀ ਲਿਖਦੀ ਗੋਬਿੰਦ ਵੀਰ ਤਰਾਨੇ ਇੱਕ ਕਿਨ ਕਰੇ ਮਤਦਾ ਮੰਗਦੇ ਸ਼ਹਿਰੀ ਦੀਦ ਦੀਵਾਨੇ ਇੱਕ ਕਿਨ ਕਰੇ ਮਤਦਾ ਮੰਗਦੇ ਸ਼ਹਿਰੀ ਦੀਦ ਦੀਵਾਨੇ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ ਪਾਵਨ ਗੋਦ ਵਿੱਚ ਜੁੜ ਬੈਠੀ ਪਰਮ ਸਨਮਾਨ ਯੋਗ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ ਸਾਜੀ ਨਵਾਜੀ ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਗੁਰੂ ਸਵਾਰੀ ਸਾਧ ਸਿੰਘ ਜੀਓ ਸੰਤ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ ਕਹਿਣੀ ਤੇ ਕਰਨੀ ਦੇ ਪੂਰੇ ਤੱਤ ਬੇਟੇ ਸੰਤ ਬਾਬਾ ਹਰਨਾਮ ਸਿੰਘ ਜੀ ਮਿੱਠੀ ਯਾਦ ਵਿੱਚ ਜੁੜੇ ਹੋ ਆਓ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਾਡੀ ਅਤੇ ਆਪਣੀ ਹਾਜ਼ਰੀ ਗੁਰਦੇਵ ਪਿਤਾ ਦੇ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਲਾਉਂਦੇ ਹੋਏ ਦੋਵੇਂ ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਧੰਨ ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਝੁਕਾਓ ਸੀ ਤੇ ਗੱਜ ਕੇ ਗਜਾਓ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਮੇਰੇ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਭਾਈ ਗੁਰਨਾਮ ਸਿੰਘ ਜੀ, ਭਾਈ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਸਿੰਘ ਜੀ ਅਤੇ ਹੋਰ ਸਮੁੱਚੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਵੱਲੋਂ ਬੇਅੰਤ ਮਾਣ ਪਹੁੰਚਾਏ ਸਮਾਨ ਸਾਹਮਣੇ ਬੈਠੇ ਨੇ ਕੌਮ ਦੇ ਮਹਾਨ ਕਵੀਸ਼ਰ ਜੋ ਬਾਪੂ ਜੋਗਾ ਸਿੰਘ ਜੋਗੀ ਦੀ ਅੰਸ਼ ਬੰਸ਼ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵਿਰਸਾ ਸੰਭਾਲ ਕੇ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਗਿਆਨੀ ਸੁਲੱਖਣ ਸਿੰਘ ਜੀ ਰਿਆੜ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਮੁੱਚਾ ਜਥਾ। ਸੋ ਮੈਂ ਇੱਕ ਕਵਿਤਾ ਕਹਿਣੀ ਹੈ, ਲਿਖਣ ਦਾ ਯਤਨ ਕੀਤਾ ਹੈ ਅਕਾਲੀ ਫੂਲਾ ਸਿੰਘ ਦਾ ਪ੍ਰਸੰਗ, ਉਸ ਵਿੱਚੋਂ ਇਹ ਕਵਿਤਾ ਆਪ ਜੀ ਦੇ ਸਨਮੁਖ ਰੱਖਣਗਾ। ਮੇਰੇ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਕੌਮ ਦੇ ਮਹਾਨ ਕਵੀਸ਼ਰ ਗਿਆਨੀ ਸੁਲੱਖਣ ਸਿੰਘ ਜੀ ਰਿਆੜ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਮੁੱਚੇ ਜਥੇ ਵੱਲੋਂ 100 ਲੱਖ ਦਾ ਬੜਾ ਇਤਿਹਾਸ ਦਾ ਮਾਣ ਆਇਆ। ਤਹਿ ਦਿਲੋਂ ਧੰਨਵਾਦੀ ਹਾਂ। ਸਿੱਖ ਰਾਜ ਦੀਆਂ ਹੱਦਾਂ ਬੜੀਆਂ ਦੂਰ ਤੱਕ ਝੰਡੇ ਬੁਲੰਦ, ਪਰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਤੋਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਇਲਾਕੇ ਖੋਏ ਗਏ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਰਾਜ ਦੇ ਝੰਡੇ ਰੜਕਣ ਲੱਗੇ। ਕਾਬਲ ਦਾ ਪਠਾਨ ਅਜੀਮ ਖਾਨ, ਜਿਸ ਨੂੰ ਸਿੱਖ ਰਾਜ ਦੀਆਂ ਹੱਦਾਂ ਮਨ ਵਿੱਚ ਰੜਕਣ ਲੱਗੀਆਂ, ਉਹਦੇ ਮਨ ਵਿੱਚ ਆਖਰੀ ਜੰਗ ਦਾ ਫੈਸਲਾ ਕਰਦਾ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੇ ਇਲਾਕੇ ਸਿੱਖ ਰਾਜ ਉਹਨਾਂ ਸਿੱਖਾਂ ਨੇ ਸਾਡੇ ਤੋਂ ਖੋਏ ਨੇ ਉਹ ਵਾਪਸ ਲੈਣੇ ਨੇ। ਜਹਾਦ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਝੰਡਾ ਫੇਰ ਕੇ ਕਾਬਲ ਕੰਧਾਰ ਦੇ ਇਲਾਕੇ ਵਿੱਚ 45,000 ਫੌਜ ਲੈ ਕੇ ਉਹ ਕਾਬਲ ਕੰਧਾਰ ਤੋਂ ਰਵਾਨਾ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਪਿਸ਼ਾਵਰ ਦਾ ਗਵਰਨਰ ਹੈ ਉਸਦਾ ਭਰਾ, ਜੋ ਮਹਾਰਾਜਾ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਦੀ ਮਤਹਿਤ ਹੇਠ ਆਪਣਾ ਰਾਜ ਕਰਦਾ ਹੈ ਤੇ ਸਿੱਖ ਰਾਜ ਨੂੰ ਉਹ ਤਮੂਲ ਉਹ ਹਰਜਾਨਾ ਭਰਦਾ ਹੈ। ਆਪਣੇ ਭਰਾ ਦੇ ਨਾਲ ਗੰਢ ਤੁੱਪ ਕਰਕੇ ਕਾਬਲ ਕੰਧਾਰ ਦੀ ਧਰਤੀ ਤੋਂ 45,000 ਗਾਜੀ ਲੈ ਕੇ ਅਜੀਮ ਦੈਨ ਅਜੀਮ ਖਾਮ ਪੰਜਾਬ ਦੀ ਧਰਤੀ ਨੂੰ ਚੜ੍ਹਿਆ। ਜਹਾਂਗੀਰੀ ਕਲਜੇ ਕਿਲੇ ਉੱਤੇ ਕਬਜ਼ਾ ਕਰਕੇ ਆਖਰਕਾਰ ਉਹ ਪਿਸ਼ਾਵਰ ਦੀ ਧਰਤੀ ਤੇ ਆ ਗਿਆ। ਉਸਦਾ ਭਰਾ ਯਾਰ ਮੁਹੰਮਦ ਕਾਬਲ ਪਿਸ਼ਾਵਰ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਪਹਾੜਾਂ ਦੀਆਂ ਕੁੰਦਰਾਂ ਵਿੱਚ ਚਲਾ ਗਿਆ, ਕਿਉਂਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਰੀ ਗਿਣੀ ਮਿੱਥੀ ਸਾਜ਼ ਸੀ। 45,000 ਪਠਾਨ ਲੈ ਕੇ ਉਹ ਨਸ਼ਹਿਰੇ ਦਾ ਇਲਾਕਾ, ਨਸ਼ਹਿਰੇ ਦਾ ਮੈਦਾਨ ਵਿੱਚ ਉਹਨੇ ਸਿੱਖਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜੰਗ ਲੜਨ ਵਾਸਤੇ ਉਹ ਜਗ੍ਹਾ ਮਿੱਥੀ। ਇੱਧਰ ਕਿਸੇ ਸੂਏ ਨੇ ਆਣ ਕੇ ਮਹਾਰਾਜਾ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਨੂੰ ਖਬਰ ਦਿੱਤੀ
के काबल दे पठान 45,000 फौज लेके पंजाब दी धरती उत्ते काबजो होण वास्ते चढ़ाई करके आया है। महाराज रणजीत सिंह ने अपने निकटे सरदारां नूं कोल सद्दिया है, जिन्हां विच हरी सिंह नलुआ, रतन सिंह करजाकिया, फतेह सिंह देसा सिंह, अमीर सिंह, शेर सिंह उन्हां दा पुत्र ते खड़क सिंह, सारे उन्हां सिरकड़ आगुआं दे नाल फौज लैके जथेदार फूला सिंह दी अगवाई दे विच जिवें लाहौर दी धरती तों मार के नगारियां ते चोटां ओ आए हुए पठाना दा मूंह मोड़न वास्ते अकाली फौजां जिवें लाहौर दी धरती तों चढ़ियां ने, उस वेले दा वार्तालाप दास दी कलम तों लिखियां होईयां 17 इउमणे कीतियां जा रहियां। महाराजे रणजीत नू पता लगा काजी काबलों चढ़ के आ रहा है, होया विच हंकार दे चूर आउंदा तौसे जित दे ओ खड़का रहा है। डौले जोश विच फरके सूर आंदे जगो वखरी चढ़ते अकालियां दी, जी आया नू कहण लई काजियां दे चढ़ पई हर फौज अकालियां दी। महाराजे रणजीत नू पता लगा काजी काबलों चढ़ के आ रहा है, होया विच हंकार दे चूर आउंदा तौसे जित दे ओ खड़का रहा है। डौले जोश विच फरके सूर आंदे जगो वखरी चढ़ते अकालियां दी, जी आया नू कहण लई काजियां दे चढ़ पई है फौज अकालियां दी। मुछां कुंडियां अखां अंगियार वांगू जोश जावे ना चलिया सूरियां दा, अणख आन लई लड़ना है काम साडा पूरा गुरु है पूरे सूरियां दा। ए जिउणा अणख ना मर्दां दी मौत हुंदी लाज पाल दे सदा प्यालियां दी, जी आया नू कहण लई काजियां दे चढ़ पई है फौज अकालियां दी। जथेदार सी कौम दा सिंह फूला रोब जावे ना चलिया उस दा दी, हरी सिंह नलुआ महाबली जोदा अंत किसे नू नहीं उस दे जोश दा सी। ए चक्कर चमक दे सूरज वी पवे फिका अखा जगण जो रात दिवालियां दी, जी आया नू कहण लई काजियां दे चढ़ पई हर फौज अकालियां दी। रतन सिंह कर जाकिया बली जोदा फौजा नाल सी मल मैदान बैठा, शेर सिंह अमीर सिंह फतेह सिंह सी नाल उना दे सिंह सी है देसा। ए पत्थियां विच करुंडिए वल खांदे चमक मात पाउंदी तेगा उछालियां दी, जी आया नू कहण लई काजियां दे चढ़ पई है फौज अकालियां दी। तौसे मार चोटा अणकी शेर सूरे, तौसे मार चोटा अणकी शेर सूरे तुर पै ने छड जकारियां नू, गुट्टी बन गाने मौत नू वरन दे लई चढ़े लहौण लई खूनी खारियां नू। टीमा वांगू पठाणा दे सिर फेड़ा फेदी जिवें सुहाग हालियां दी, जी आया नू कहण लई काजियां दे चढ़ पई हर फौज अकालियां दी। घोड़े हिणके ते सुंबा ने धरत पुट्टी धूड़ वाले आकाश दे चढ़ी जावे, चढ़त खालसे दी वेख के मौत राणी शर्मसार हो के कुरने वड़ी जावे। खोट सड़के सोना शुद्ध हुंदा पिंडे सह के अग पठालियां दी, जी आया नू कहण लई काजियां दे चढ़ पई हर फौज अकालियां दी। फूला सिंह अकाली अरदास कीती गुरु ग्रंथ जी दे चरणा विच आके,
पंथ खालसे दी चढ़दी कला होवे कहे कवि पमाल भी चेत लाके हीरा चन्न जसवंत भी धूड़ मंगे अणखी योदे ते धर्मी रखवालियां दी जी आया नु कहण लई काजियां दे चढ़ पई है फौज अकालियां दी जी आया नु कहण लई काजियां दे चढ़ पई है फौज अकालियां दी दित्ता होया समा समावत है साडी सत्कार योग ज्ञानी लाल सिंह जी उन्हां वल्लों जत्थे दे मन विच माया आई है ज्ञानी रूप सिंह जी बू उन्हां वल्लों जत्थे दे मन विच माया आई ओ समुच्चियां संगतां वल्लों बेअंत माण पहुंचाए प्रबंधक कमेटी वल्लों बेअंत माण पहुंचाए समुची अरदास करां नानक नाम चढ़दी कला तेरे पाणी सरबत दा भला इनियां बेनतियां करदे खेमां दे जाजकां बुलाओ फतेह गज के गजाओ वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह।